जोजना चौफेरा लागी। कौने डोहर गोपी झगड़ा माजिर बेटा, गो भरा दे जाला पानी लगी। डोहर गोपी झगड़ा माजिर बेटा, गो भरा दे जाला पानी लगी। ना घरो मेरर गोपी, ना घर मेरा बेटा, चिड़िया ना रहे ना बसेरा लगी। ना घरो मेरर गोपी, ना घर मेरा बेटा, चिड़िया ना रहे ना बसेरा लगी। अउथे तो मन गए गोपी, काया बिछड़ गए बेटा, हंता अकेला चोला जाए लगी। अउथे तो मन गए गोपी, काया बिछड़ गए बेटा, हंता अकेला चोला जाए लगी। काया तो जलथय गोपी, बन गाथा लकड़ी बेटा, कुंडे जाला थे बना गाथा लगी। काया तो जलथय गोपी, बन गाथा लकड़ी बेटा, कुंडे जाला थे बना गाथा लगी। माता ह रोवय गोपी, थरर थरर बेटा, बहिनी रोवत हे कयो माता लागी। माता ह रोवय गोपी, थरर थरर बेटा, बहिनी रोवत हे कयो माता लागी। तुम जाए बसे मोहन मथुरा गोकुल कब आओगे ना जी। मोर मुकुट पीतम्बर माला गर पहनाओगे ना जी। मोर मुकुट पीतम्बर माला गर पहनाओगे ना जी। जय कृष्ण चूड़ा मारा गंध गिरे जमुना धारा जी। जय कृष्ण चूड़ा मारा गंध गिरे जमुना धारा जी। जय पहुँच गए बांस नगर मन चोट करेगा बंसी वाला जी। काहत बाला सुरे नागिन मारो ते मतवाला जी। रवान सरीखा जोध्या मारे यका बका दुर्बल डाला जी। नाग नागिनो फूल लागिनो ले चलिहो गोकुल धारा जी। ले चलिहो गोकुल धारा भाई छोड़ देहो दूध धारा जी। बता जसोदा आरती साजा जय जय हो बंसी वाला जी। बता जसोदा आरती साजा जय जय हो बंसी वाला जी। जय हो भगवान आनंद। कौन गाँव से महाराज? कवर्धा। अच्छा, कवर्धा गाँव? गाँव सोनपुरी रानी सागर। अच्छा, तो हाँ। के दिन हो गए यहाँ राजिम क्षेत्र में? राजिम क्षेत्र हमला 15 दिन होत हे। अच्छा। हाँ। तो ये जो तुमन गात हो, तेला का गान कथे? ये मन गोकुल म के। हाँ। हाँ, गोकुल मथुरा, ये सब गाना ये बने हैं। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ठीक। हाँ। तो के साल से गात हो इसने आप? हाँ, मना 15-20 साल हो गए भाई, चलत हे। अउ एकर अलावा का बूता करथो आप? एकर अलावा भाई खेती किसानी करथन भाई। अच्छा। हाँ, गन्ना है, अउ जी धान पान है, चना है, ऐसे काम करथन भाई। अउ अभी रहना कहाँ होथे? ये रे टोंक में है, बोरिंग मेरन घर ओखर। हाँ, हाँ। लालीचंद के ठेका। अच्छा। हाँ। ओकरे यहाँ तो? हाँ, ओकरे यहाँ रहिथन भाई। अच्छा, नेमीचंद यहाँ? हाँ, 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 हाँ। तो वो महाराज आय, तेकरे परिवार हो का आप मन? हाँ, हाँ, सब परिवार हन, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा। हाँ, हाँ। जो, हाँ। तो ऐसे न जैसे गाय बर निकलथो आप मन, हाँ। हाँ। तो घर परिवार के देख रेख, परिवार के आदमी मन करथे? हाँ, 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 हाँ। है नी? हाँ, हाँ, घर हवय ना, घर परिवार हवय ना, अउ घर में अउ आदमी हे, तेन मन देख रेख करत हे अपन। हाँ, हाँ। खेती किसानी उही मन देखत हे। ये कोन हे तोर नाती, कोन हे? लड़का हे, हाँ। अच्छा, तोर बेटा हे? हाँ, छोटे वाले। अच्छा, का पढ़त का हस जी ते? छठवीं। का नाम तोर? भागवत। छठी पढ़त हस? तो अब जैसे अभी निकले हो तो पढ़ाई कैसे करत हस? छोड़ दे, हाँ, पहली। पहली छोड़ दे, छठी पढ़ के छोड़ दे। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, यही काम में लगे हो? हाँ, यही काम में संग में खेती किसानी करत हो का? हाँ, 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 हाँ। तो पढ़ाई आगे नहीं करते का? पढ़ाई भी जरूरी है। कही डरे भाई, नहीं पढ़े तब कैसे करा, बता ना भाई। हो जी। हाँ। तो के झन बेटा आपके? दो झन है भाई। अच्छा, दू झन है, दोनों झन, ये बड़े है? ये छोटे है, हाँ, बड़े के नातिन और नतनिन हो गए आपका यार, बहू आ गई है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ भाई। धन्यवाद।